न्यूज़ 36 के देखइया जम्मो दर्शक मन ला जय जोहार अउ स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। तो चला आज के खबर मन ला विस्तार ले देखबो। छत्तीसगढ़ के रतनपुर आदिशक्ति मां महामाया देवी मंदिर के प्रसिद्धि संपूर्ण भारतवर्ष ही नहीं, बल्कि विभिन्न देश मन तक फैल चुके हे, जेखर प्रसिद्धि अउ यश गाथा दिन प्रतिदिन बाढ़त ही जावत हे। छत्तीसगढ़ के सर्वाधिक प्रसिद्धि प्राप्त लहुरी काशी के नाम ले विख्यात रतनपुर के पावन भुइयां म विराजमान आदिशक्ति मां महामाया देवी, महालक्ष्मी, महासरस्वती अउ महाकाली के त्रिविध रूप म अनंत काल से विराजमान हे, जेन ह विश्व के 51 शक्तिपीठ म ले प्रमुख रतनपुर के कौमारी शक्ति मां महामाया देवी मंदिर म ये बछर शारदीय कुंवार नवरात्रि के इंद्रधनुषी महोत्सव 26 सितंबर ले 4 अक्टूबर तक आस्था भक्ति के संग मनाए जाही। त नवरात्र के पहिलइया दिन माता रानी के दिव्य स्वरूप के दर्शन देखव न्यूज़ 36 म। रतनपुर के महामाया देवी मंदिर म ये बछर शारदीय कुंवार नवरात्रि के अनुष्ठानिक महोत्सव आज ले प्रारंभ हो गए हे अउ दुरिहा दुरिहा के भक्त मन के इहां पहुंचे के सिलसिला ह शुरू हो गए हे, जेमा आज बिहनिया ले श्रद्धालु मन माता रानी आस्था ले सराबोर हाथ म पूजा के थाली अउ नारियल लिए हुए इंखर लंबा कतार देखे बर मिलिस। सिद्ध मंदिर है, जो सती माता के एक पीठ यहाँ गिरा था और ये बहुत श्रद्धालु लोग यहाँ दर्शन करने के लिए आते हैं। बहुत बहुत इसके बारे में चर्चित भी है और माता का आज हम लोग दर्शन करने आए हैं बहुत दिनों बाद और बहुत अच्छा यहाँ माहौल भी है और बहुत भीड़ भी है और यहाँ बहुत श्रद्धालु लोग भी आते हैं। बहुत यहाँ मेरे को एक साल के बाद मैं आई हूँ यहाँ और यहाँ क्या मानता मांगते हैं आप लोग? कोई पूरी हुई मानता जो? जी, यहाँ जो भी श्रद्धालु आते हैं उसका मनोकामना पूरा होता है और बहुत दूर दूर से भी यहाँ दर्शन करने के लिए आते हैं। आपको किसी प्रकार से कोई परेशानी का सामना करना पड़ा यहाँ? अभी आए हैं तो कोई परेशानी हुई आप लोगों को माता रानी दर्शन करने? जी, कोई परेशानी नहीं हुई हम लोग को, यहाँ उतना दूर से आए हैं तो। सारी सुविधाएं मिल रही है आपको? जी, यहाँ सारी सुविधा मिल रही है। नवरात्र के प्रथम दिवस के ये धार्मिक अनुष्ठान म सबसे पहिली ब्राह्मण मन द्वारा द्वार पूजन, मंदिर परिसर म धूप परिक्रमा करे गइस। फिर मां जगदम्बा के द्वार पूजा अउ फिर माता रानी के आह्वान करे गइस। ओखर बाद विधिवत घट स्थापना के बाद मां महामाया देवी के दिव्य आरती करे गइस। आरती के बाद ये धार्मिक अनुष्ठानिक महोत्सव म विभिन्न ज्योति कलश कक्ष मन म भक्त मन के मनोकामना ज्योति कलश प्रज्वलित होइस, जेखर ले झिलमिलावत आस्था के दीपमाला के प्रखर रश्मि के सात्विक आभा ले माता रानी के दरबार ह देखते ही देखत जगमगा उठिस। अउ ये दैदीप्यमान ज्योति कलश के मन ल मोह लेहे वाला नयनाभिराम अलौकिक दृश्य के दर्शन मात्र ले ही सब्बो संताप दूर हो जाथे, अइसे भक्त मन के आस्था हे। बहुत अच्छा, क्योंकि महामाया का बहुत ही, मतलब, माँ का आशीर्वाद है कि हम हर बार पूजा करने आते हैं। और जो हमारी बेटियों की नवंबर में शादियां हैं, तो सबसे पहले हम महामाया को, माँ को कार्ड देने आए हैं कि अब बच्चों को आशीर्वाद देने आए। ये मान्यता है यहाँ का कि पहला कार्ड हम, मतलब, महामाया में चढ़ाएं और माँ का आशीर्वाद लें। माँ महामाया के प्रति आपकी आस्था कब से? बहुत, बहुत, बहुत पुराना आस्था है, वो हिसाब नहीं है उसका कि, मतलब, बहुत अच्छा लगता है यहाँ आके। आप मंदिर दर्शन के लिए आए, क्या आपको किसी प्रकार की परेशानी का सामना? बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं। माँ की कृपा से अच्छे से दर्शन हो गए और माँ का आशीर्वाद भी मिला और बहुत अच्छा लगा हम लोग को। इससे पूर्व कोई आपका है क्या, माँ से जो मानता मांगे होंगे? बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। बहुत अच्छा लगता है। माँ से हम प्रार्थना करके जाते हैं तो हमारी मन्नतें पूरी होती हैं, इसलिए और श्रद्धा बढ़ते जाती है हमारी कि हम हर बार आएँ और माँ का आशीर्वाद लेके जाएँ। ये बछर मनोकामना ज्योति कलश के कुल संख्या 25,000 हे, जेमा घी अउ तेल ज्योति कलश आजीवन वाला मन के संख्या 1640 हे। नवरात्र म देश के कोना-कोना के श्रद्धालु मन के द्वारा ज्योति कलश प्रज्वलित कराए गए हे। ये दौरान श्रद्धालु मन बर मां महामाया देवी अउ मनोकामना ज्योति कलश दर्शन बर मंदिर ट्रस्ट द्वारा ऑनलाइन के भी व्यवस्था करे गए हे। साथ ही अवइया भक्त मन के सुविधा सहायता के अंतर्गत स्वास्थ्य विभाग, पुलिस विभाग आदि के स्टॉल घलो लगाए गए हे। आज नवरात्रि के पहिलइया दिन माता रानी के जगराता के तहत मुंबई के प्रसिद्ध जगराता गायक पंखीड़ा ओ पंखीड़ा राजेश मिश्रा फेम के रात्रि 10 बजे के भव्य कार्यक्रम आयोजित करे जाही। हमारी बीतने के पश्चात इस वर्ष 2022 की शारदीय नवरात्रि में सिद्ध शक्ति महामाया मंदिर रतनपुर में नवरात्र का पर्व का बहुत अच्छे से मनाने का निर्णय लिया गया है, जिसके फलस्वरूप यहाँ पे इस नवरात्र पर्व पर 25,000 ज्योति कलश स्थापना की गई है, जिसमें तेल के 19,900, घी के 2900 और आजीवन घी का 450 और तेल का 1187 आजीवन, ये ज्योति कलश स्थापित किए गए हैं, जिस हेतु ये लगभग 15 कमरों में स्थापित हैं और इसके लिए हर कमरे में ज्योति रक्षक की व्यवस्था की गई है। मंदिर ट्रस्ट की तरफ से आने वाले श्रद्धालुओं के लिए, जैसा कि विकलांग भक्त हैं, उनके लिए क्या सुविधा उपलब्ध है? विकलांग श्रद्धालुओं के लिए मंदिर के ट्रस्ट की तरफ से व्हील चेयर की व्यवस्था की गई है, जिससे उनको वहाँ तक ले जाके दर्शन कराया जा सके। रतनपुर ले डिजिटल रिपोर्टर गुरुदेव सोनी के रिपोर्ट।